रजनी आ गई बेटा। रोण क्यां तै लाग री, के बात होगी? जिंदगी बर्बाद होगी माँ, कुछ नहीं बचा। जिंदगी बर्बाद होगी? के मतलब है तेरी बात का? मेरे तै तो जो कुछ तन्ने सिखाया था, उसे पैड़े पै चाली हूँ। कदे भी उन तै ऊपर होकर ना घर तै बाहर गई, ना कोई ऐसा काम करा जिसतै उनकी अर थारी इज्जत पर बात आवे। लेकिन उन्होंने मेरे बारे में एक बार भी नहीं सोचा। तो कोई बात भी हुई होगी, या न्यूए मुंह ठा कै आगे थम ही? घर में तो लड़ाई झगड़े होंदे रह्या करें। वो तो या तो अगली तै पूछो के बात सै। मैं गया जद इसकै तो मारण लाग रह्या था। मारण लग रही थी, पर आज तक तो कदे उसने हाथ ना ठाया था। राजी खुशी रह्या करती घर नै। इब के बात होगी बेबे? इब माँ उसकी जिंदगी में कोई और आगी। के बोलण लाग रही, सोच समझ के बोल ले। मैं सोच समझ के बोलूँ हूँ। आज तक मन्ने कोई ऐसा इल्जाम लगाया उनके ऊपर? अपनी आंखां तै किमे देख्या होगा जदे तो बोलण लाग रही हूँ। भीतर तै टूट गई माँ मैं उनकी ऐसी हरकत देख के। तू चिंता ना कर बेटा, मैं बात करूंगी फोन पे, के बात है के नहीं। ना माँ, कोई बात कोनी करनी। बात उन तै करी जा जिनके घर बसाणे के लक्षण होवे। लेकिन जब उनके मन में खोट आ गया ना, मन्ने उस घर में नहीं जाणा, मन्ने तलाक लेणा है। तलाक? तू पागल हो रही के तलाक? दो दो बालक रहे यार, फिर के राह घाट होगा बेबे? नाम तो ले दिया तन्ने तलाक, छोटा शब्द है बेबे यो, लेकिन इसी करण में ना जिंदगी बीत जाया करे। बालक राख लेंगे वे, बेरा तो पाटेगा, बिना माँ के बालक किस तरह रह्या करे। रे दिमाग चाल रह्या है के? घर बसाण की बात करया करे, उजाड़न की ना करया करे भाई। तो माँ मैं कोनी बसाऊं घर, अर ऐसे इंसान के लिए तो बिल्कुल भी नहीं जिसका मोह किसी दूसरी औरत में पड़ा हो। तन्ने बेरा है माँ, एक औरत है, मेरे दर्द ने बहुत अच्छे तरीके तै समझ सके कि एक औरत कदे भी अपना सुहाग कोनी बांट सकती। रोवै ना, या ए बात है ना, तो मैं करूंगी समाधान, चिंता ना कर। माता जी, बात इसी है, अक जितने भी अपना परिवार सै ना, सारे जने बैठ के ना बात कर ल्यो, बेरा बात न्यू संभल जा। आप न्यू बताओ, हमने के छोरी तै बात कोनी करी होंगी? अर परिवार तै के लेणा देणा, जब परिवार मेरे ब्याह में काम नहीं आया तो ईब के काम आओगा? अर बात तो जद करते ना जी, जद पीछे तै काम होया होता, मेरे आगे थप्पड़ मारे होड़े हैं। भूंडी ढाल छोरी कै मार राखी है जी, छोरी मारण खातर कोन्या, समझ में आई बात? माता जी, मेरे धोरै रोज के केस आवैं हैं, गुस्सा गुस्सा में हो जाया करे ये काम, कोई बात कोनी, बैठ कर ल्यो बात। भतेरी बात कर ली अर आपकी भी सुण ली, अगर आपके बस की ना हो तो वकील और भतेरे, हमने तो रुपये देणे अर गज पड़ाणा। ठीक है जी, थारा केस दर्ज कर ल्यूँ हूँ मैं। भाई, उसका नाम बता दे एक बार, छोरे का और छोरी का। छोरी का नाम तो है रजनी और छोरे का नाम है शौकी, और कहोगे तो एड्रेस भी दे दूंगी। एड्रेस तो देना ही पड़ेगा माँ, समझ नहीं जाओगा। हाँ तो लिखवा दे भाई। एक बार गाम का नाम और बता दे। बिहानी है जी, सेक्टर 13। सेक्टर 13, ठीक है जी। और वकील जी, कब तक कार्रवाई हो जाएगी यार? भाई, 2-3 दिन तो देख लग जाएंगे। ठीक है, चलो। ठीक सै। और यो के फलारा सा फैला रखा है? यो जो गरीब बच्चा खातर संस्था खोली है, तो उसमें ये दान कर दिया है बुक, पढ़ ले गरीब बालक। चलो, यो तो बढ़िया ही काम है भाई, अच्छी बात है, बालक पढ़े लिखे। अरे एक बात और, वो जो बालक की कस्टडी है ना, वा भी म्हारे नाम आणी चाहिए। उनने भी तो न्यू बेरा पाटना चाहिए ना, छोरी कै कुकर मारया करे। अगर जो मन्ने नानी याद ना दुआ दी ना, तो मेरा नाम कोमल नहीं। कोई बात कोना जी, जिस तरह आप चाहोगे ना, काम न्यू हो जाएगा। पर कोर्ट में हो ना, इस तरह फालतू ना बोलियो, ना तो गलती थारी ही दिखेगी। ना जी, ना बेटा। हम फालतू क्यां तै बोलां थे, हमारा तो काम बनने लग रहा है। और रही बात पीसा की, पीसा की चिंता ना करे, पीसा पाणी की तरह बहा देवांगे भाई, मेरी बेटी सुखी होनी चाहिए। ठीक है जी। फोन कर दिए भाई। हाँ, जो भी बात वो हो। मैं न्यू कहूँ था, 10,000 रुपये तो दे देना। 10,000 रुपये दे दे भाई। हाँ, मैं ऑनलाइन कर दूँगा जी आपको तो। ठीक है। ठीक है जी, राम राम है। ओके। ये मिलेगा के ये रुपये? बाबू, माँ ना दिखती, कड़े जा रही है? आजा। कित गुम हो तुम? अड़े थे बाबू। माँ मामा के जा रही है। हमने ना ले गई इसकी। कोई बात ना, उसने थोड़ा काम हो गया बेटा। अर थारे स्कूल चाल रहे, के करोगे तुम जाके? जब थारी छुट्टी हो जाओगी ना, फिर लेके चलूंगा तुमने, ठीक सै? तो भूंडा मुंह ना कर, आ जाएगी माँ। अर तू शेर भाई, तैने तो मेरा है ना, समझाया कर इसने, माँ ना दिखती। अर पढ़ लिया करो तुम, आगी समझ में? खेल लो तुम, चलो। भाई, क्यों बैठा है तू? कितना बाळकां तै झूठ बोलेगा रे? तो के करूं? तू बता के न्यू कर। इन बाळकां नै तो मैं क्यूकर न क्यूकर समझा दूंगा, पर मैं अपणा आप नै क्यूकर समझाऊं? कहते हाण भी शर्म आवै। तन्नै बेरा है के के इल्जाम लाए उसने मेरे ऊपर? अरे जो मेरे बाळकां जिसी है, उसके गेल्यां ए गलत बता दिया मैं उसने। ताऊ, गलतफहमी है उसकै, अर जिस दिन या गलतफहमी दूर होवेगी ना, देख लिए, वा खुद ब खुद आ जावेगी। भाई, वा तो ना समझती आपनै। मन्नै तो बेरा ना मेरा भाई किसा है, किसा ना। हम तो आपनै समझां ना। बेटा, समझण में अर मानण में फर्क होवै है। विश्वास में अर शक में सिर्फ इतना फर्क होया करै। बहम का इलाज कोन्या होया करता, अर उसकै बहम हो रहा है। तो भाई, आप कह तो मैं कर लूंगा भाभी तै बात, मेरी तो मानेगी भाभी। इस बहम का भी इलाज होगा जेठ जी, और आप इस हालत में कत्ती रहोगे? देखिए, छोटे छोटे बाळक आपने देख के कितने दुखी होंगे। तो इन्हें खातर तो रह रहा हूँ मैं ना। कई बार तो इसा जी करै के मर जाऊं किते कुआं झेरा देख के। भाई, किसी बात करण लाग रहा, पागल हो रहा है के तू? क्यों मर जाएगा? हम समझावांगे ना भाभी नै, भाभी मेरी बात तो मानेगी, मैं उल्टी ले आऊंगा ना भाभी नै। कोन्या मानै ऋतिक, ना मानै। चाहे किमे कह लिए, उसके दिमाग में बेरा नी के भर गया एकदम तै। इतना हंसता खेलता परिवार था, हमनै बेरा ना किसका के बिगाड़ा था, किसकी बुरी नजर लाग गई। भाई, इस चीज का तो आपनै भी बेरा ना, हंसता खेलता परिवार किसे नै सहया ना करै। भाई, तन्नै मेरे पे विश्वास है ना, तू एक बार एक मौका तो दे मेरे तै, मैं करूँगा ना भाभी तै बात। के बात करेगा? तेरै जचै वा तेरी मान जाएगी? अरे जिसके गेल्यां सात फेरे ले राखे, इतना टाइम काट दिया, उसने मेरी ए ना मानी, तो वा तन्नै के जाणै? अर मैं अपणा आप तो सह गया, अगर तेरे ती किसे नै किमे कह दी नै, फेर बर्दाश्त ना होवै। भाई, तम क्यों रोकण लाग रहे हो मन्नै भाभी धोरै जाण तै? अरे तम और ना बाबू की तो सोचो, बाबू नौकरी पर जा रहा, बाबू नै इन चीजां का बेरा भी कोनी। तो बेरा पाट गया तो बाबू पे के बीतेगी? के बतावां, के बात हुई है? सां किमे कहण के, मैं न्यू सोच रहा था सब किमे ठीक हो जाएगा, एक दो दिन घरां रह आओगी, दिमाग शांत हो जाएगा, पर ना। भाई, हाथ जोड़ के कहूँ, मेरे पर ना देखे जांदे तम न्यू, मन्नै जा आण दो भाभी धोरै। मैं हाथ पांव जोड़ के मैं मना लेऊंगा भाभी नै, पर मैं जरूर लेके आऊंगा भाभी नै। मैं माँ मान्या करूँ। ओड़ एक सा था ना, जब तै पालण लागी थी भाभी मन्नै, अर आज ओड़ कर राख्या हूँ। भाई, भाभी मेरी बात भी ना मानेगी के? तू पक्का ले आओगा ना? भाई, थारा भाई पे विश्वास रखो, पक्का लेके आऊंगा। तम ना देखे जांदे मेरे पे न्यू। वो मान जाएगी? भाई, पक्का मानेगी, उल्टी लेके आऊंगा मैं भाभी नै। बस भाई, रो ना, कसम तै भाई, मेरे पे ना देख्या जांदा न्यू। के सोच में पड़ रही है बेटा? माँ, यो तलाक का केस तो जीत ग्या पी, मन्नै तो बाळकां की टेंशन हो रही है। बाळकां की क्यां खातर टेंशन कर रही सै? जब यो केस जीत गए तो वो भी जीत जावांगे। अच्छे माणस गेली बेटा हमेशा अच्छा ही होया करै, तन्नै कोई बुरे थोड़ी ना कर राखे हैं। वा बात तो ठीक कहो हो माँ तम, लेकिन न्यू देखो, कितना टाइम हो गया तलाक नै भी, बाळकों को देखण वास्ते आंखें तरसै हैं, जी करै है उनते मिलण का, उनके मुंह ते एक बार न्यू सुणन में कि मम्मी कुछ खाण का बणा दे। बेटा, मैं समझ सकूँ हूँ तेरी बात नै, क्योंकि मैं भी एक माँ हूँ। अर तू चिंता ना करै, बहुत जल्दी तेरे बच्चे तेरे धोरै होंगे। कद आवेगा माँ वो दिन, जद मैं पूरा पूरा दिन बैठ के अपने बच्चों के गेले हंसूंगी, खेलूंगी, उनते रोटी बना के खुआऊंगी? बहुत जल्दी आवेगा। तू रोवै ना, बीमार हो जाएगी बेटा। जब तन्नै संभालणिया कोई कोनी, तन्नै बेरा नहीं इस बात का। मौसी राम राम। भाभी राम राम। हो रही है थारी राम राम, क्या खातर आया आड़ै? हाथ जोड़ के गलती मानू हूँ, मेरा भाई पे जो भी गलती हुई है, मानू हूँ मेरा भाई ने भाभी पे हाथ ठा के गलत करया है, लेकिन यो तो ठीक कोनी, तम भाभी ने उरे राख रहे हो। बालकां कानी भी देख लो, घर में बालक अकेले हैं, डेली भाई तो पूछे, "माँ कद आओगी, माँ कद आओगी?" तो वे बालक मेरे हैं, छोड़ दो। क्यों दुखी हो रहे हो? अपने आप संभाल लूंगी मैं। भगवान ने हाथ पैर दे राखे हैं, कमा के खुआ लूंगी मैं, किसी के ऊपर कोनी छोड़ राखे अपने बच्चे। तो भाभी, म्हारा भी तो किमे हक होगा उन बालकां पे, म्हारे भी तो किमे लागते होंगे वे। तो या चीज तमने या फिर थारे भाई ने पहले कोनी दिखी थी, जो इतनी बड़ी गलती करके बैठा है? बात हाथ ठाण की होती तो मैं फिर भी बर्दाश्त कर लेती, लेकिन अपना सुहाग कोनी बांटा जा किसे ते। भाभी, तम गलत सोचण लाग रहे हो, भाई इसा कोनी, मन्ने तो विश्वास है ना मेरा भाई पे। के गलत सोचण लाग रही सै या? जो सोच रही है, सही सोच रही सै। Our new बता, तू आया इस घर में पैर ठा के ने, वो लाड़ साहब का बच्चा तो इब्बी भी ना आया। तमने बेरा भाई की क्या हालत हो रही है रो रो के, थारी मारी रोण लाग रहा है बस वो। मेरे मारी रो रहा है वो। जै इसा रोण वाला होंदा ना तो ऐसे काम करे ही कोनी था। जिसने अपनी लुगाई प्यारी लागे ना, वो दूसरे कानी लखांदा भी कोनी। लेकिन ना, उसने तो लोगों की कहावत अच्छी करवा दी कि अपने बच्चे और दूसरे की लुगाई सबने अच्छी लाग्या करे। भाभी, तम मेरा कह्या तै चाल पड़ो, मैं भी तो थारा बालकां की ढाल हूँ। तम ओड़ सा पालन लागे थे मैं, आज तमने मैं इतना बड़ा कर दिया। हाथ जोड़ के कहूँ हूँ, मेरे साथ उल्टे चाल पड़ो बस घर ने। किस हक तै जाऊं मैं तेरी गेले? क्योंकि तेरा मेरा जो रिश्ता था ना, वो 6 महीने पहले खत्म हो लिया। तलाक दे दिया मैंने उसते। और बात दाबण खातर तू आया है, तेरा बाप कोनी आया। उसने सुनाऊंगा मैं बढ़िया बढ़िया, शर्म तो आंदी कोनी होगी। अरे एक काम करियो, या तो बालकां ने अच्छी तरह भेज दो आड़े, नहीं तो फिर देख लियो। ज्यूकर तलाक लिया है ना, नुई बालक भी ले सकूं हूँ मैं। भाभी, उनने तो ना छीनो म्हारे तै कम तै कम। छीनण ने थम कित तै ले आए थे? मेरी बेटी के जामे होड़े हैं वे। शर्म कर ले किमे। उस टाइम तो ये सुहाई कोनी घर ने। अरे इब तो इसने लेण आ गया, इब सुहा जाएंगे। न्यू कह सै ओड़े पड़े पड़े रोवे सै, आड़ै आके रो ने, माफी मांगे ने। माँ, बेशरम आदमी है, चीकणी माटी, इनकै शर्म कोनी। उसने मैं बताऊंगी छोरी कुकर मारया करे, जब उसका एक आधा मारूंगी मैं। इब ना लाग दो मेरे तलाकी भी। पहले शर्म में थी के जमाई सै। मौसी, वो भाभी खातर इतना तड़पण लाग रहा है, जब बालक और तमने ले लिए, वो तो जिंदे जी मर जाएगा। हाथ जोड़ के कहूँ, मैं मेरे भाई की भीख मांगू थारे तै। भीख मांगणी है ना, कटोरा ले और सड़क पे चला जा, मेरा आगे ना गिड़गिड़ावे। और रही बात बालकां की, बालक तो हम लेकर आवांगे, और म्हारा कोई लागा देगा ना ही थारे तै। और छोरी मेरी बात सुन ले, या जो मांग भर रखी नी, मिटा दे, तलाक हो लिया इब तेरा। चलता बण आड़े तै। भर रही है उसके, मर जाण दे मेरी ओड़ तै उनने। बालक आ जाएंगे आड़े, चिंता ना करे, चाहे मेरा पाणी की तरियां और रुपया फूकणा पड़ जाओ, फूक दूंगी, और बालकां ने अपने धोरे ले आऊंगी। मैं भी देखूं कुकर जी लेगा, बेशरम किते का। ये बार रोण ना बैठ गया रे। रोऊं भी ना मैं। एक औरत ने आके मेरा सुहाग मेरे पै तै छीन लिया। मेरे दर्द ने तो तू बहुत अच्छी तरीके तै जाणे है माँ, कि एक औरत के लिए कितनी बड़ी बात होवे या कि उसके आदमी के होंदे सुहांदे अर वो अपनी मांग में तै सिंदूर हटावे। भगवान, किसी दुश्मन के भी घर में या नौबत ना आणा चाहिए कि यो तलाक शब्द उसके रिश्ते में भारी पड़ जा। के रहा? मान गी तेरी भाभी? कुछ बुरा होगी, न्यू बता। बोल ने, के हो गया? भाई, ना मानी भाभी। ना मानी? क्यों ना मानी? अर तू न्यू कहता मैं मना ल्याऊंगा। भाई, मन्ने एक मौका दे दे, भाभी मेरी गेल्या आओगी। ना मना पाया मैं भाभी ने। ये कदे भी भाभी इस घर में ना आवे लौट के। तू पागल हो लिया के? के करण लाग रहा है? भाई, मैं केस भी जीत गई डिवोर्स का। इब अपने बालक भी आपां तै दूर चले जांगे। के मतलब है? सही कहूँ भाई, बालकां की और कहिए भाभी ने। भाई, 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 मन्ने मैं बालकां बिना ना रहा जावे। बालक भी जाओगे, आड़े रहूंगे मैं, उनके पापा धोरे रहूंगे। समझ बात ने। के समझूं मैं? बालक को ना, तेरे गलतफहमी हुई है। आओगी, तेरी भाभी भी आओगी, कोई कित्ते ना जावे। सही कहण लाग रहा हूँ भाई, समझ ले भी इस बात। ना भाभी कदे आवे, ना भी ये बालक इसी घर में रहवे। क्यों ना रहवे बालक? अरे देख, मैं सब क्या है, अपना सब बना साध लूंगा। बालक नहीं, मेरे चाहे कुछ हो जाओ, बालक कित्ते ना जावे, वो अपने धोरे रहेंगे, अपने पापा धोरे रहेंगे, अपने चाचू धोरे रहेंगे, कित्ते नहीं जावे। भाई, मानूं तू प्यार करे बालकां ते, इब ना छोड़े भाभी इस घर में उन बालकां ने। मरी तक मैं मर जाऊंगा भाई। भाई। मैं मर जाऊंगा। भाई, संभाल ले भाई अपने आप ने भाई। पूरी कोशिश करी थी भाई भाभी ने मनाने की, पर भाभी ना मानी भाई। मन्ने के कर दिया यार, इसा मेरे नुए सूझ नहीं आंदी। मैंने के बिगाड़ दिया किसी का? भाई, भाई, अमान है आपके साथ भाई। भाई, किमे ना हो भाई, पूरी कोशिश करांगे भाई, बालक कित्ते ना जा। कित है यूं ही और? भाई, नीचे भाई, पागल हो रहा के भाई? यूं ही? भाई, क्यों बुलाऊं? ओए, यूं ही। भाई। भाई, संभाल ले यार अपना आपने। तू भाई, मैं पूरी कोशिश करूंगा भाई, बालकां ने कित्ते ना जाण दूं भाई मैं। भाई, मैं भी तो प्यार करूं ना बालकां ने। आएगा, आएगा, एकदम देख के राजी हो जाएगी। और जो बताऊं ना, तो उसका चेहरा वो खुशी ना मिले, जो ये मिलेगी। ये गाड़ी किसकी है? ये ले आए, ये ले आए होंगे, अच्छी बात। गेट तो खुला। मंजू ए! दिखता भी कोनी कोई भी। मंजू! आ गई तू? आ गई। ठीक हो तू? मैं तो ठीक सूं। घणे दिन में देखी, आए माँ, माड़ी होगी तू ते। माड़ी होगी? कोई बात ना बेटी, घणी मोटी हो रही थी, 70 बीमारी घेर रही थी। रोटी टाइम पर कोन्या खांती, बेरा मन्ने मेरा ही पचे। कोई बात ना, फिर तेरे धोरे आगी, डटूंगी, तू ध्यान रख लिए मेरा। हाँ माँ, खूब ध्यान रखूंगी। चाल भीतर, यार के थी के तू नंगे पैरी भाजी आई से? भाई माँ, मन्ने तो तेरी आवाज सुनी, मेरी माँ आ गई। जिद्दे बता के ना आई, मन्ने बेरा था, बता क्या हो रहा है, तू बाट देखी जा रहा। अरे बिना बताई नहीं आई सी। सरप्राइज कर दी तने तो मैं। ए हाँ, वो है, के हो है, ये तो कोना बताई नहीं। हाय माँ, जमा ई बदल गई तू तो, देखी हाथ भी किसे हो गए तेरे। ए बेटी, मोटे कत्थे मेरे हाथ, सदा के इसे। बेरा ना। बस यो पेट, पेट में फूल रहा था, बीमारी का घर। ये वो तड़के योगा यागा करन लाग गई, ज्यादा ठीक हो गई। तेरी बेटी तो राज कर रही है घर पे। अच्छा? और के, रानी बन गई। तो अच्छी बात है, मैं तो नहीं चाहूँ थी बेटी, और चाहिए के था मने? थोड़े दिन में देखिए, महारानी भी बन जाऊंगी, सब किमे मेरा ही हो जाएगा। बस तो और के चाहिए से फिर? अरे क्या खातर लेके आई से मने? सबके सामने ना बात कर सका फिर। हाँ, बोल के बात। कट गई रांद, जो सा कंडा था नी, वो लिकड़ गया। अच्छा, इब कोनी आओगे वा? इब कोनी आओ माँ, और केस कर रखा है, इब थोड़े दिन में ये बालक और चले जाएंगे। ठीक से, रांद कटी, टंटा मिटा। ओढ़ रखी है, तड़के उठते तो इन्हें नवाओ, स्कूल में तैयार करो, ठीक हो जाएगा। क्या खाता दुनिया का मुंह है। अच्छा। यूं पटल पटल आंसू गिरे जा, मेरा जेठ तो जाना तो महीना भी नहीं थी। और यूं छोड़ के चली गई। 15-20 दिन रीरा करके रह जाएगा, तलाक होया पाछे तो वाण तरी, तन्ने बेरा इस बात का। अर तन्ने के चाहिए है? सेवा पानी तू कर दिए, सब किमी तेरे रहना से। ए माँ, जेठ तो बतेरा अच्छा है, अर मेरा सुसरा वो नौकरी पे जावे है, कर दूंगी इसकी तो सेवा पानी, दो रोटी खाए और नरा कमावे है, कित ले जावे, सारा अपने ही घर में रहना है। वो आई थी एक खुट्टा ठोक, वा लिकड़ आई थी। ठीक सै, पूरी जिंदगी जमा न्याल हो जाएगी, राणी बन के रहेगी मेरी बेटी, मैं तो न्यू ए चाहूँ। तू राणी की को, तन्ने तो महाराणी बना दी। तेरे बिना के कांडा लिकड़ै था, तन्ने तो इसा राह बताया, मेरे तो सौ सौ खोज भी कोन थी। अच्छा, फिर एक बात बता, किसे को शक शक तो ना हो गया सै? ना, ना, लोग धोरै भी बात कोन्या, न्यू तेरी बेटी सै, कड़े शक होण देती माँ। तो सही कहा, फिर भी माँ कभी थोड़ी घणी भनक लाग गई तो मुश्किल हो जाएगी। बस बेटे, राजी बोली जा, तो मन्ने को पता भी कोनी लगा फिर तो। उसने तो बहुत राजी बोलूं हूँ मैं, सारी हाण हाँ जी हाँ जी राखै है। क्यां चीज ने भी कोनी नाटता, मुंह तै चीज काढते आ, क्यों इब एकली मैं ही रहगी। हाँ, ठीक है, घर की मोदी होगी, सारा काम करने करना नहीं सोचा है भाई, राजी रख। और माँ डर भी तो हो गया ना, वो तलाक देगी, जान दे केस कर दिया, कै साल हो गए थे ब्याह ने। हाँ। इब देखिए ट्रैक्टर की ढाळ आगे पाछा नहीं मेरे। तू तो हंडेंगे बह बैठ गया, कदे या भी किमे पां ना ठा दे। हाँ। मुश्किल हो जाएगी, थमने क्यां का लागोगे, सासू तो सै भी कोनी होगी तेरे, हैं? नदीद में होगी तो तेरी बेटी कती। सही सै। हाँ। फिर नदीद में होगी, अड़ेगी होगी, मैं तो नहीं चाहूँगी। ठीक हो गया, तू डटती होगी दो चार दिन। डटूंगी, चिंता मत कर, रह के जाऊंगी। जाए ताई सूं, तन्ने देख्या कोनी, बैग भर के ले आई, तेरे भी सूट ले आई पांच चार। ठीक सै माँ, क्यों खर्चा करया? तन्ने बेरा आड़ै भतेरे समझे हम रे। खर्चे की बात सै बेटा, अरे तेरे मामा का तो सुथरे सुथरे सूट लाई थी, मेरे तो वैसे मान के मेल के कोनी, खाली मंजूसी मालेगी। ठीक है सर, ये बालक जाएंगे ना, उसका गाबा पड़्या आड़ै, मैं दे दूंगी, किसे तो मांगण खाण आली है तो। दे दिए, आड़ै के करना, जरा लगा दिए आग बळन दे सासू ने, के करना सब। और की? नी लगी रहा करती, मैं तो वो पोते भूंडी लाग्या करती। बोल्या भी और ढाळ करती, मैं तो आधी पल्ला पड़्या करती उसके। पल्ला की, मैं तो जिद्दे पसंद कोनी थी, देखण गई। फिर मखा कैट बीरा ने मन तो छोरी के परिवार बढ़िया लग गया, मन्ने न्याल होगी तो। ठीक हो गया है माँ, ये उसी का डर था, वा लिकड़ गई। छोरी क्यों चक्कर काटण लाग रही सै? माँ। आ जाएंगे बालक। आज तो उन्हां नै आण का वादा करया था ना, फिर इब तक क्यां तै कोनी आए? हाँ तो आवेंगे, आण में टाइम भी लाग सै, फोन तो कर लिया छोरे ने। भाई, तू जाके चौक पर देख, के बेरा आण लाग रहे हो, उन्हां नै गोदी में ठा ला। जीजी, मन्ने भी फोन करया, आण पे है 5-10 मिनट में। और छोरा चार बार जा लिया बाहरणै, बावली होगी के तू? माँ, आज इतने दिनों के बाद मैं अपने बालकां तै मिलूंगी, उन्हें छाती का लगाऊंगी। तू पागल होगी के? देव। आगे बालक। तुम ठीक हो ना? मम्मी की याद नहीं आई तुमने? मम्मी नहीं रह सकती थारे बिना, नहीं रह सकती। देख, बालकां खातर माँ कुकर तड़पे है। अरे ये तो आगे ये घर ने बेटी, ये तो चुप हो जा। हाँ माँ। अच्छा बेटा। अरे ये किते कोनी जांगे, ये मेरे धोरै रहेंगे। हाँ तो तेरे धोरै रहेंगे, कह तो दी, जद तो ये आड़ै आए हैं। अरे बावली, क्यों रोण लाग रही है? देख, तेरे धोरै ही दोनों है तेरे छोरे। हाँ भाई, इब ये मेरे धोरै ही रहेंगे। मम्मी के हाथ का खाणा खाणा है ना, मम्मी के धोरै रहणा ना। लो भाभी, अब ना म्हारी जान थारे हाथ में धर दी। संभालो इब अपनी अमानत ने। इनका ध्यान राखियो, जै इनका किमे हो गया, हम जिंदे जी मर जावांगे। मैं माँ हूँ इनकी, मेरे तै पूछ के देख, ये 6-7 महीने मन्ने क्यूकर निकाले? थम एक दिन में बिदक गए, एक दिन में थारा कालजा बाहर गिरण हो रहा है। और मेरे बारे में नहीं सोचा, जिड़ा भूल गई थी मैं। मेरे घर का तो पूछ के देख, मैंने एक एक दिन क्यूकर निकाला है। भाभी, मैं समझूं थारी सारी बात, पर ये म्हारी जान थी। घर तै जब 5 मिनट में किते चले जाया करते ना, कालजा लिकड़ जाया करता म्हारा। ऐसा कोनी हो सकता, आज आप पापा धोरै चालां, फिर मिलकर रहांगे। मम्मी, ऐसा ना हो सकता, अब चाचा गैल चालां। अब एक चाचू, हमने छोड़ के ना जाओ, हम थारी। आजा बेटा। आ जा। आजा बेटा, इधर आजा। चल। आजा ना रजनी। छोड़ा, छोड़ा होगा। उसने एक बार भी तो सोची, अक और भी हैं तेरे। तेरे भतीजां ने कोन्या कही के चाचा, हम भी चालांगे गेल्या। बोल ले। मार दिए भाई मेरे साथ। भाई, मैं भी तो चाहता वे मेरे साथ रहे, पर ना मानी भाई। बाबा, क्यूकर रवांगे? क्यूकर रवांगे, न्यू बता दे। भाई। हमने के बिगाड़ा था किसे का? बोल ले। भाई, चिंता ना करो, बाबू आण लाग रहा है, सब कुछ ठीक कर देगा, सब ने उल्टे ले आओगा, बालक उल्टे अपने धोरै आ जाएंगे भाई। हौसला रखो भाई। छोड़ आ बालकां ने, तू क्यों मुंह उतारे है बता? अपनी थोड़ी ना गलती है किमे। मेरे तो पहले ही जच रही थी, जब तलाक दे दिया, बालक तो अपने धोरे मंगवा लिए, वा लुगाई बसाण की थी ए कोन्या, इसी होया करे ये। बता तू क्यों छोटा मन करे इब? बसाण आली लुगाई तो नी न्यारी दिख जाया करे। असल में तो तेरा भाई पसंद ए कोन्या था उसके। शुरू में ना तो कदे ढंग सर बोलदी देखी मने। इब मुंह लटकाए बैठा रही है, किमे ना होए इब। 70 तो हमने कहेंगे, सब ते गाम राम में बदनामी करवा दी। मेरे ती तो न्यू कहवे था तू, तेरे बाप की एक हाथ ऊंची नाड़ से, राख दी होगी इस पगड़ी की लिहाज उसने। क्यूकर ठोकर मार के गई है। ए, छोटे छोटे बालकां कानी भी कोन्या लखाई, उनने तो माँ भी चाहिए अर बाप भी, उनका के खोट था? मैं पिस गए मैं भी। इब कित जा सै, मुंह माथा तो फूक जा मेरा। दिमाग खराब कर रखा है। आप तो गई, म्हारे घर में भड़क देगी। बताइयो क्या नाम का दुखी होवे है। रोटी खाए भी दो दिन हो लिए ढंग से। ले बेटी, जो चाहवा थी ना, वो काम भी हो गया। सारे कांडे लिकड़ गए सै इब तो। वे चाहवा थे, और इसे दिन की बाट थी मन्ने तो। इब एकली महारानी बन के रहिए इस घर में। अर तू भी रहिए माँ आड़े, तन्ने भी कोन्या जाण द्यूं किते भी। ना, मैं तो के करूंगी, मेरा काम लिया हो ही, मैं आराम ते जाऊंगी और सुख शांति ते रहूंगी। और मैं तो न्यू कहूँ, शुक्र है तेरा सुसरा ना था आड़े, पूरा खूंटे बिगारा है, जै वो हो तो ये काम होण कोन्या दे। हाँ माँ, सही है, परमात्मा ने भी अपना साथ दे रखा है। उन्हें तो आणा था, पर नाट गया कि भाई इब्बे ना आया जा मेरे ते, पर नाट गया कि भाई मेरे ते ना आया जा इब्बे। तो यो मालिक अपना साथ दे सै, तो अपना यो काम बन जाए। अरे भाई जगह, इब के कर लेगा? ए माँ, होता जब के बिगाड़ ले रहा अपना। फिर भी फर्क सा घर में होने का, घणा जासूस वो, मुंह ना लगा लिए उसने। अपना काम बन गया ना, बस। तू राजी, मैं राजी। सही कही या बात तो। न्याल हो जाएगी। और मेरे भी सारी जिंदगी खातर चिंता मिट गई। अब मेरी बेटी ने कोई दुख दे नहीं आ सके। किम्मे दुख कोन्या इब, जेठा के कमावेगा अर बुढ़ा, बुढ़ा कै दिन का सै, आच्छी तो पिलसण लेवेगा, सेवा करूंगी ठीक सै, ना जांदा रहेगा। के साजी बाबू बेटा, ये तो औलाद का, लुगाई का दुख में मर जागा रो रो के, न्यू क्यूकर रोण लाग रहा सै। एक बात तो है, देख के मन्ने तो बहुत खुशी मिली। आज आत्मा खुश हुई है मेरी तो। रंडी अपनी बेटा बेटी खातर कोई किमे कर सके है, बता। और तू तो मेरी इकलौती बेटी सै। गम तो इतना लाग रहा माँ, देखिए थोड़े दिन में दारू पीण लाग जाएगा, फिर वो गुर्दे गल जाएंगे और दारू पीण लाग जाएगा, तो तेरी बेटी ने भी बहाना मिल जाएगा, क्यां ने रोटी पोऊं थी मैं इसकी। ठीक है, न्यू लो सोचेंगे लोग, लुगाई गम में वो ही मर गया। और के? यो काम तो सुथरा हो गया, पर एक बात का ध्यान जरूर रखिए, आके तेरा सुसरा पड़ताल पूरी काढ़ेगा। काढ़े जागा, अपनी के गलती है इसमें? अपनी तो सही कोन्या गई अगली, अपनी मर्जी तै गई। फिर भी तन्ने समझाऊं, अपनी जबान पर थोड़ा कंट्रोल रखिए। मैं क्यां ने बोलूं थी बुड्ढा के आगे, मैं तो चाह दी, रोटी दी ने फिर आया मैं अपना। इसी रहिए जमा, अब बाबू मेरे भी दुख हो रहा है। माँ, चिंता ना कर तू, एक्टिंग तो तेरी बेटी पूरी तार देगी। तो आज है तो किसकी बेटी? तेरी ए सूं। हाँ, जब फिर आज तो मीठा मुंह कर लिया, हलवा हलवा बना लिया घर में। ओ, यो रिस्क वो बनाओगी, बेटे में देख लियो। मरवाओगी तू दम, तन्ने तो क्यां का लक्षण कोनी, कितनी शिक्षा दे दूं मैं। माँ, मन्ने कोन्या नाटता वो जी ने भी, मेरा आगे नी चूं भी करदा। ये तन्ने न्यू कोन्या नाटता री, तन्ने न्यू मेरा यो काम हो गया। और भाई मेरे बालकां में भाभी में कितना मन सै उसका, इतना तो बेरा होगा तन्ने। डट जा थोड़ी सी, बना के किमे खाइए पाछे। ठीक है अम्मा। रिश्तों का अंत। अंत। बेताड़ी।